भोजपुरी इंडस्ट्री के सुर सम्राट पावर स्टार पवन सिंह के चर्चा अब हर एक दिन होता। हर एक दिन पवन सिंह एगो नया लकीर खींचता और वही लकीर पर सब रेंगता। ये बात हम सही कहते हैं भाई। पावर स्टार पवन सिंह के एगो बहुत ही प्यारा, बहुत ही लाजवाब गाना आइल बा, जो गाना के नाम हो कजरा मोहब्बत वाली। ये गाना मात्र 8 घंटा में 3 मिलियन पार कर दिले बा। ये पावर ना हता का हो, ये पवन सिंह के पावर है, पवन सिंह के फैन के पावर हो। ये पावर देखो ना तना कि भाई गाना हाईलाइट हो गई, ट्रेंडिंग में आ गई भाई। इंस्टाग्राम पर सही ट्रेंड करता, यूट्यूब पर सही ट्रेंड करता। पावर स्टार के भाई पब्लिक एगो अलग नाम दिले बन, पावर स्टार, पावर हाउस, ग्लोबल स्टार, का नाम दे दिले पब्लिक। आम बात बाटे, सब कोई के मिल जाई नाम। पवन सिंह के ई गाना धूम मचावता भाई, हर एक जगह धूम मचावता। कजरा मोहब्बत वाला धूम मचावता। जो गाना के लिखले बन आशुतोष तिवारी और एक म्यूजिक कंपोज के प्रियांशु सिंह। आशु प्रियांशु की जोड़ी पवन सिंह खुद कहेलन, आशु प्रियांशु की जोड़ी अच्छा पवन सिंह गा दे